उस्ताद गुजारत चेती सुन्नत जे मुताबिक पेरी शादी केड़ी औरत सा करण गुरजे हां पुटरे बनी त खबर पई हां सुन्नत जे मुताबिक पेरी शादी केड़ी औरत सा करण गुरजे केड़ी औरत मना हां केड़ी औरत सा करण गुरजे वाह वाह बियो चलो सुन्नत जे मुताबिक पेरी शादी केड़ी औरत सा करण गुरजे केड़ी औरत सा केड़ी मरी गई गुजारत पेरे धक्का में गुजारत मरी गई हां एने उस्ताद ने बस कई मखलाइन गुजारत पेरे धक्का में मरी गई गोल गोल बाबा ॾिसना सुन्नत जे मुताबिक पेरी शादी उन औरत सां करणु घुरिजे जंहिं वटि महांगाई जो दौर लॻो पियो आहे ॾिसी वियासीं माण्हू शादी करे जंहिंजो पीउ जो पेट्रोल पंप हुजे हा गैस वारी मशीनियूं हुजनिसि हा उन जी 100 एकड़ ॿनी हुजे जीअं त माण्हू भले वांदो हुजे पाण मुड़ुसु घर सॼो ॾींहुं सुतो पियो हुजे ऐं पंहिंजी ज़ाल जी कमाई पियो खाए हा पैसे वारी सां करणु घुरिजे हा बाबा पोइ वरी माण्हू पछताए थो पैसे वारी माई हुजे हा एने उस्ताद पैसे वारी माई को दे ने बच्चे पैसे वारी हा पैसे वारी को दे वाह वाह ॿियो पैसे वारी में न पोइ कहिड़ी औरत सां करणु घुरिजे कहिड़ी औरत सां बाबा मुंहिंजे ख़्याल में न सुन्नत जे मुताबिक़ पहिरीं शादी हा ग़रीब माई सां पोइ करणु खपे न की मिसाल गार गंद ॾे न की मिसाल वेड़ी हुजे न की मुड़ुस जी बेइज़ती करे न की मुड़ुस खे गारियूं ॾे न की मुड़ुस खे बुजा ॾे ग़रीब सफ़ा चिच ग़रीब घराने सां माण्हू शादी करे इज़त सां वक़्तु बि गुज़रंदो हा मारणे वारी सां शादी न करे जेका माई वेड़ी हुजे मुंहिंजे ख़्याल में ईअं आहे एने उस्ताद जे को दे अञा बच्चे हा ईअं बि कोन्हे जे को दे वाह वाह ॿियो पोइ छा आहे सुन्नत जे मुताबिक़ पहिरीं शादी कहिड़ी औरत सां पोइ करणु घुरिजे कहिड़ी औरत सां करणु घुरिजे माना सुन्नत जी पियो ॻाल्हि अरे बाबा पहिरीं शादी सुन्नत जे मुताबिक़ न हा माण्हू भले अंधी माई हुजे न हा अंधी हुजे या काणी या लूली लंगड़ी हुजे न हा उन सां बि माण्हू शादी करे थो सघे मिड़ी जो वक़्त खे हलाइणो ॿियो ग़रीब कंहिं माई सां बि शादी करे थो सघे भले अंधी हुजे खणी छा आहे ॿियो उन में हा एने उस्ताद अंधी को दे अञा बच्चे अंधी बि कोन्हे पैसे वारी बि कोन्हे ग़रीब बि कोन्हे पोइ आहे छा आहे इहो सुन्नत जे मुताबिक़ पहिरीं शादी बाबा पहिरीं शादी सुन्नत जे मुताबिक़ हाणे गुज़ारत मरी वई थी सुन्नत जे मुताबिक़ पहिरीं शादी 18 साल जी उमिरि जी हुजे छोकिरी जंहिंजी उमिरि बिल्कुलु फूह जवानी हुजे खट खणी वञे पुठनि जे पोयां खट बि खणी वञे दिलो पाणी जो चेल्ह ते खणी वञे हा ऐं उनखे मानी तवण चाकर जी ख़बर हुजे उनखे मुड़ुस जी इज़त करण जी ख़बर हुजे इख़लाक़ छोकिरी हुजे न पहिरीं शादी माण्हू उन सां करे हा पोइ भले ॿियूं शादियूं केतिरियूं करे हा एने उस्ताद उन हिसाब न करे अञा बचे उहा बि कोन्हे आहे छा पोइ सुन्नत जे मुताबिक़ पहिरीं शादी नौजवान छोकिरी बि न आहे पोड़ी बि न हाणे वात में ॾंद बि न हूंदो उन सां त माण्हू शादी नथो करे सघे जो उनखे वरी केरु पियो ॾारो 12 महीना खाराईंदो बसि गुज़ार त वञी ॾे ख़बर पए आहे छा ही कहिड़ी छोकिरी सां शादी करणु घुरिजे ठीक है ना मुड़ुस भला गुज़ार त वञी थो ॾेई ओ बिना चरिया या अथई बेवा औरत सां शादी करणु घुरिजे अरे हा यार वाकई सुन्नत जे मुताबिक़ वेचारी बेवा औरत सां शादी करणु घुरिजे छाजे करे जो हुनजो त मुड़ुसु वेचारो मरी वियो आहे इन में सवाब बि मिलंदो हा इहा ॻाल्हि करण वारो हुउसि पर मुंहिंजे मथां ईअं बि न हुजे